तब बात करे भगवान नारायण बड़ा चतुर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय जय। सुंदर कामदेव तक गे रहे कहाँ? है नी? शिव जी के तपस्या टोरे बर शंकर जी समाधि बैठे हे, आँखी मूंदे हे, शिव जी अइसने माला धरे, ये राम राम जपे के माला हे, राम राम जपे के धरबे, चैतू मंगलू कबे के मारबे, दूसरा के नाम थोड़े जपबे वो, भगवान के नाम। शिव जी आँखी मूंदे हे, माला जाप करत हे। अब ये की सब नाचत भले नाचिस कामदेव तक, अब नी सकिस नहीं तपस्या टोरे बर, तो उठाइस काम के बाण अउ शिव जी के हृदय में चला दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय जय। अउ यहाँ बाण चलिस शिव जी के हृदय में, काकर निवास हे? राम के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय जय जय। अउ राम के निवास हे, शिव जी की तपस्या टूट गे, क्रोध से त्रिनेत्र खुल गे शंकर जी के। शंकर जी के बीच माथा में वो आँखी हाथे, मोरो हे पर चंदन में तो पा जाए। वो ज्यादा गड़बड़ करथे, तेकरे बर ढीलथन हम। है नी? कामदेव तो जब चल ले साथ उठते, हमर 6 महीने में साथ धीरे धीरे। काबर हमर कम पावर वाला आदमी। शंकर जी हाई ग्रेड तक है नी? जल्दी जल्दी से। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय जय। कामदेव तो चमचा में ले साथ दादा। अउ ले साथ तो ओकर पत्नी आगे रति भांटो। ओकर बड़े भांटो नहीं होथे जी, दीदी अउ भांटो हमर छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोर नी सुहा। जे शब्द मारथे नहीं ते बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जियाए मरही। तोर बाबा नहीं माने। तोरे के जीजा ही। यहाँ सब मरे बर जनम ले हन ते तोर जीजा मार खा का है कहा था। जीजा, जीजा, नी जियाए मरही। तागा, दीदी अउ भांटो, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय जय। भांटो कथे काय नहीं, तो साढ़ू ले दे कथे, साढ़ू हो तो हम आधार में कहीं देर में नहीं देते। मोर का नत्ता गोता नहीं चले चले। तो हम कैसे कर, ले रे सारी सखा मोर वरदान। द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही तेकरे घर में प्रद्युम्न बन के जनम लिही कामदेव, तो वही तोर पति हे। सही कथा भांटो कथे त लबरा समझे से। एक लोटा पानी में कोठे ते वरदान दे देते थे। जा, जा, तब तो रति एक मन के अंदर चले लग गया। देवता मन जान डारिन के शंकर के समाधि टूट गई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय जय। देवता मन का क्या? वो शिव जी समाधि टूट गई भैया, चलो जा, कब उनका नहीं जा। अब भी उठे जैसे एक था। नहीं, बात फरक पड़ के नहीं, चंचल भूमि पाती। कइसे? त कोन ला लेगबो कथे, विष्णु जी कहा, चल ना मोर सेती गोठिया बतरा देबे। विष्णु जी कथे, ले भाई चलो। आगू म विष्णु जी, अउ पाछू म जम्मो देवता चले लगे कैलाश पर्वत ददा। भगवान के दरबार चले जात हे। हाँ, सरपंच महोदया सविता वर्मा जी सुहेला से, हाँ। अउ पंच दिव्य दिवाकर पंच महोदया अउ शिवपति, हाँ, पंच, ये मन तीनों झन मिला के 300 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। के वार्ड हे कि यहाँ? हाँ, 18 वार्ड हे, तो एक वार्ड के सरपंच अउ दू वार्ड के पंच, है नी, 15 वार्ड के आना चाहिए। ओकर थोड़े बाबा मुंह ढूंढ के पैसा ठोक देते। अरे कम से कम अउ नहीं, 100 रुपया ले धार दे। है नी? अरे अउ 100 रुपया, एमन तीन झन मिला के 100-100 रुपया दे देते, अउ दूसरा पंच के मन 50-50 देव कहा। अउ नी दी के सोच लो, ओकर बेइज्जती होना है, वो कहीं नहीं। बोला भाई, पूरा वार्ड भर के जिता है, कम से कम 50 रुपया पूरा नहीं हो गया। है नी? तो नाम ला रोशन कर ले होता। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय जय। हाँ, तो पंच महोदय सविता वर्मा, हाँ, अउ पंच, हाँ, अउ विद्या दिवाकर, अउ श्रीमती दिवाकर, हाँ, अपन पुण्य से कमाए हो। श्रीमती तो, श्रीमती दिवाकर नहीं है, हाँ, श्रीमती है। हम कर सब परिवार की ओर से द्रव्य दान अर्पण करे हैं भगवान के चरण कमल में। जितेंद्र साहू, हाँ, हाँ, बाल समूह, हाँ, हाँ, इकर ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण हो भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। अंजलि मिंटू।